जो जीव, जो प्राणी नित्य सत्संग में जावे, जिरे घर में सत्संग वे, 12 महीने में एक बार, साल में 2 साल में एक बार संतों को आवागमन वे, वो आदमी ही जान सके कि सत्संग क्या होती है। वो आदमी जान सके कि संतों रो भाव आदर कैसो वे। वो हीज आदमी जान सके कि नमस्कार करणो केड़ो वे, राम राम करणा केड़ा वे। इस संसार में राम राम दो तरह रा वे। पहलो राम राम वे नरमाई को। मैं आपने बोलियो राम राम सा, आप बोलिया राम राम सा, ये होती है नम्रता, यानी त्याग। मैं रामा सामा करिया ना आप पाछा करिया। ये तो विया निवण का रामा सामा। प्रेम का रामा सामा, मैं जोड़िया हाथ, राम राम सा। एक दूजोड़ो रामा सामा वे बेगो बेगो, 1 मिनट में 33 बार बोले, राम राम सा, राम राम सा, राम राम सा। ईरो मतलब हमज लेणो, ओ कणी मोटी टोपी पेरावे जेड़ो। क्यों बेगा बेगा रामा सामा तो वो ही करे, कणी 40-50 हजार रो फोटू, ओ खांची जणे बैठो नेड़ो नेड़ो चिपे। हाँ, गाड़ी कद लाया? क्यों रात रा भाड़ा में बाहर कढ़ाई? तो रामा सामा ही दो तरह रा वे, रामा सामा दो तरह रा वे, और जागण में 4.5 तरह रा मिनख आया करे। अठे बैठा जका में हगळा कोई भजन हुणने माथे थोड़ी आया, कई भजन सुणने आया, कई गौ माता रो दान देवणे आया, कई गुरु संत महात्मा री परमपिता परमात्मा रामसुखदास जी महाराज री असीम कृपा सूं आपरो जीवन को उद्धार करने वास्ते आया, कई आपणा कपड़ा रो मेल उतारने वास्ते आया। चालो, कुछ न कुछ दो राम जी रा नाम कानड़ा में जाई तो जरूर म्हारा खोळिया में कोई मेल है तो बारे आ जाए। तो 4.5 तरह का लोग जागरण में आया करे। पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावणा। गाड़ी रो मुंडो गांव दिखे राखे, आधो घंटो तो संगतड़ी में डबे और गुद्दी में खा झाले जको ग्यारतिया। वो आदमी वे मानमुखी, मान बढ़ावणा आयो। ये गली में बीच में इतनी भीड़ मत करो यार, प्लीज। गली बिल्कुल ये खाली रखो। हाँ, कांई गली में पुचकारी करो कांई? अच्छा, पुड़िया वालो धामो थारे कने हो, लारे जाओ, लारे पुड़िया खाटो मांगे, लारे जाओ। हाँ। हाँ, गली में कोई खड़ा नहीं रहेगा। ये गली आने जाने के लिए रखी है, इसको पैक मत करो आप। कोई रो मार्ग मत रोको साहब, लोग तो मार्ग खुलावे है। बस, बहुत बहुत धन्यवाद। तो पहलो आदमी आवे मानमुखी, दूजो आदमी आवे तानमुखी। तान देखणे, गावणिया केड़ा और बजावणिया केड़ा। बे खाली मांगो उणियारो देखण आवे। अबार मैं गाड़ी में उतरिया, दो चार पांच जणा मेरे कने आया, भाई साहब थे कलाकार हो कांई? मैं कियो नहीं तो, मैं तो पूड़िया बंटवाळा, हलवाई तो लारे आवे। थाने कांई बहम आयो है, थाकोड़ा घणा हो। मैं कियो कांई कुश्ती आवोला कांई? नहीं हो, ये भी पूछ लियो। थे एकला ही आया, हाथे डांसर ही लाया? मैं कियो कांई कोर्ट मैरिज करेलो कांई? तो दूजो आदमी आवे तानमुखी, वो खाली तान देखण आयो, तान जमी तो जमी ग्यारतिया। तीजो आदमी आवे दानमुखी, गूंद पाक रो हलवो जीम लियो, ठाकरां रे उठे जा परो ठोक लियो बेटो गंवार पणिया रो साग, 40-45 ठोकली रोटियां, ऊपरूं ठोक लियो गणेश रो जरदो, दो तीन लियायो हाथे तानसेना, पूरो पेटी पैक when आयो, डाला खूंटा ठोकन। रस्सा तिरपाल करन आयो, सीधी गाड़ी मोरवी लेणी है। तीजो आदमी दानमुखी, भाई साहब कूलर और दाब दो। भाई साहब, मौसम बढ़िया ठंडा है, हड़ाटो यहीं करे, एक दाब दो। इन हड़को दाब दो, ये दुख पावे। हाँ, कोई जीव दुख पाए, दाब दो। हाँ, वो ठीक चलतो। तीजो आदमी दानमुखी, वो घणो जीम्योड़ा ने कांई करे, 11 बजे आवे, जीम्योड़ा आदमी ने कांई आवे? मिर्गी। कांई आवे? नींद आवे। हाचा धापोड़ा ने आवे नींद, या नींद लेर घरे लेर कोनी जावे नींद, बठे जागण में हो जावे। टांगड़ा तो करे गावणिया रा हामा, अर माथो करे गांव हामो, इण रे सरोरिया वाली पाळ, केसरियो लांबा तावणिया। लेवे बेटो कणीदार हाप ले जो। यार हाल तो पड़ोसी ने हो, कई न हुए, हुए तो ही कई न हुए, देख, हुणे, छा आवे तो हेलो करजिए, क्यों आप तो नरेगा में ढुकोड़ो है, तो अब तो लोन आयो कोऑपरेटिव में। तीजो आदमी दानमुखी, अर चौथा आदमी आवे आप जेड़ा ज्ञानमुखी। हंस बण बण आवे, अर मोती चुग चुगर ले जावे। आप हंस हैं, हंस मोती चुगने के लिए आए हो। ये चार तरह का मिनख जागरण में आया करे, चार। आधो, आधो। हैं? आधो। आधोड़ा री क्यों पोल खोलाओ? कोई वे तो हाउचत वेगो वे। बताई दो, बताई दो। आधो आदमी फाटोड़ी चपला पेर आवे और नवा सैंडल लेर हगळा ऊं पहली। वो तो आपरो काम करगो। हाँ, वो बूंगरी फेरगो किताक रे। हैं? चोखी चप्पल ही जो बैठो, फेर काले बाजार में फिरियो, हाँ, रामलीला में जोकर फिरे ज्यूं। कोई पूछी, भाई सा चप्पलां तो म्हारी है। नहीं सा, थारी कठे, मैं तो ऑनलाइन मंगाई फ्लिपकार्ट में। क्यों पापा लागोड़ा ऑनलाइन में? तो संसार में कई लठधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी न्यारी है। तो आपां तो भगवान परमपिता परमात्मा स्वामी रामसुखदास जी महाराज की जन्म स्थली पर बैठा हैं। तो आज रो आनंद भयो, मेरे सतगुरु आया पावणा, ऐसो संतां रो भाव है। आपां संतां ने भाव दियो, प्रेम दियो, आदर दियो, जण महापुरुष आज अपणे बीच में आया। बाकी साहब, संत राम का लाडला, संत राम का पूत है। परमपिता परमात्मा का दूजा रूप है संत, क्योंकि डायरेक्ट जज ऊं मिलणे वास्ते पहली वकील कने जाणो पड़े। तो महापुरुष इस संसार में मुकदमो जितावणिया वकील है, और ए ज महापुरुष आपणो संसार रो बेड़ो पार करा सके। 68 तीर्थ सतगुरु सरणा, गोमती में नावणा, दो कर जोड़ बाई मीरा बोले, वां संतां रा हरख हरख गुण गावणा। अरे आज रो आनंद भयो, मेरे सतगुरु आया पावणा। बड़ी कृपा है संतों की आज। और कृपा आदमी रे माथे, यदि कृपा आदमी रे माथे नहीं वी रे, तो न तो भोजन मिले न भजन मिले। जिंदगी में दो चीज कृपा हूं मिलिया करे, कृपा हूं। एक तो भजन मिले कृपा हूं। आज बहुत बड़ो देख लो माहौल है, मेळो है। आ भगवान की कृपा है। वो धणी चावे तो उठा न सके, वो धणी चावे तो उठोड़ा ने बैठा सके। आ कृपा उण धणी री है। भजन में सीर पड़ियो समझो अपणा भगवान रा, गुरु महाराज रा बहुत बड़ा संस्कार है। पहलो निवण मेरे माता पिता ने, जिनसे बणिया मेरा शरीर, दूजो निवण मेरे गुरुदेव ने, म्हारो पड़गो भजन में सीर। आज कृपा गुरु महाराज री है। गुरु महाराज री कृपा हूं मिले भजन और भगवान री कृपा हूं मिले भोजन। अब कई जणा के भोजन तो घराळी बणावे, कृपा घराळी री रसोई में आवे, रसोई में भोजन आईगो तो कांई वियो, थाळी में ले लियो, बाजोट माथे थाळी रख ली, यार पांच पकवान रो भोजन पड़ियो, देसी घी रो हलवो पड़ियो है, जीवी जीमणो हरू करां, यार पहलो कवो मुंडा में लेवां, यार के टेलीफोन बाजे, हेलो काका कठे हो? बोले घरे रोटी जीमूं। अरे रोटी कांई जीमो, आपणा भाणिया रो बेराथळ कने एक्सीडेंट होगो, रोजड़ो पड़गो। सजना वो है ज्यूं भोजन थाळी के मांय, जीव हगळो गयो परो बठे भाणू कने, क्योंकि भोजन पर कृपा नहीं थी। आज बहुत बड़ी कृपा है, जैसी भी आपरी इच्छा वे जेड़ो आप दान देणो, जेड़ी आपरी इच्छा वे जेड़ो भजन सुणनो, लेकिन बड़ा प्रेम सुणनो। नींद 1 घंटो ही लो, लेकिन सुख री लो, रोटी एक ही जीमो, लेकिन प्रेम री जीमो। कपड़ो जिंदगी में चोखो पहरो तो संस्कारित, दोस्त जिंदगी में एक ही बणाओ तो संस्कारित, दोस्त बणाओ तो एक ही बणाओ, लेकिन फूटरो ही नहीं होगो ना, रूप रो डोलो, ठोके बैठो तानसेन। दोस्त एक ही बणाओ, लेकिन सुगरो बणाओ। दुख में ही हाथे तो सुख में भी हाथे। ए फेसबुक या 5000 काम रा कोनी, ऐसे डुबोवणिया है। अब कई लारे बैठा जका कहे, म्हारा 5000 फेसबुक रा फ्रेंड है। अने पूछे कोई नागोस मानेसर माथे चौराहे माथे ठोक्या हुए, तो फेसबुक वाळो एक ही छुड़ावणियो कोनी। बैठा मजा लेवणिया है। यदि आपने कोई नागौर में ठोकाई करी वे, हाचो ठोक्यो वे वल्लभ चौक रे माथे, यार फेसबुक माथे पोस्ट कर लो, मुझे ठोक रहे हैं, नीचे कमेंट आई, वा गयो ही क्यों था, तने रोवण गयो। अब तने छुड़ावण टेम कोनी, मैं तो खेत में निनाण करूं। यार मुंडो ठोक्योड़ा री पाछी फोटो चाढ़ो, मेरी ऐसी हालत कर दी, नीचे कमेंट आई, वेरी नाइस। फेसबुक ये तो है मजा लेवणी है। ये तो आपां ने कमेंट देखणी है, बेटा देख नाक खांगो कर दियो, घणा दिन व्या है ने, तिलक काट थे। हाँ? Very nice, beautiful, your mouth and your nose and your eye. हाँ, जय हो। और जिन्होंने इस माडपुरा की धरती पे जन्म लिया है, उन प्राणियों का बहुत बड़ा सौभाग्य है। अपने आप में बड़ो बड़ो गर्व होणो चाहिए कि मेरो जन्म माडपुरा की धरती पर हुयो है, क्योंकि इस धरती पर परम पूजनीय परम सम्मानीय संत श्रद्धेय श्री श्री स्वामी रामसुखदास जी महाराज इण माटी में आपरो नांव अमर कर्यो। आज दुनिया जाणे माडपुरा संत स्वामी रामसुखदास जी महाराज। तो इस धरती को मैं प्रणाम, क्योंकि इस धरती पर संत महात्माओं ने जन्म लिया है। और आज अपने बीच में संतों की असीम कृपा सूं परमपिता परमात्मा रा दूजा रूप संत महापुरुष भी मंच पर विराजमान है। तो मीराबाई आपरा गुरु महाराज रो बधावो गायो, धन्य घड़ी धन्य भाग, आज मेरी नगरी में संतों का पधारना हुआ है। और जिण नगरी में संत आ जावे, उस नगरी में, उस जागरण में भगवान परमपिता परमात्मा ने कोई न कोई रूप में हाजिरी देने के लिए आणो पड़े, क्योंकि भगवान खुद संतों के अधीन है। राम कृष्ण से कौन बड़ा, वो भी सतगुरु कीन। तीन लोक रे वे धणी गुरु आगे आधीन। बाने भी सतगुरु महाराज की शरण लेनी पड़ी। तो आज संत है तो समझो भगवान भी अपने बीच में मौजूद है। तो सांवरिया को याद किया मीराबाई ने। धन्य घड़ी धन्य भाग रे प्रभु। ए जी सतगुरु आया, ओ जी पावणा, हो परमेश्वर आया पावणा। ए जी आज रो आनंद भयो, माडपुरा में आनंद भयो। आज रो आनंद भयो, आज मारे आनंद घणो, सतगुरु जी आया पावणा। आज रो आनंद भयो, सतगुरु जी आया मारे पावणा। बोलो सतगुरुदेव की जय हो। ओ सतगुरु आया, ए जी पावणा, सतगुरु जी आया पावणा। आज रो आनंद घणो, माडपुरा में आनंद भयो, परमेश्वर आया पावणा। प्यारे भाई। अरे बाबा। जय हो, जय हो। ओ, ए जी हिंगलो बयारो, हिंगलो बयारो, ए जी डालू में डोलियो, ए जी रेशम का बिछावणा, जिन पे राजा राम बिराजा, जिन पे सतगुरुदेव बिराजा, पंखी बाब डोलावणा। आज रो आनंद भयो, सतगुरु जी आया पावणा। माडपुरा में आनंद घणो, परमेश्वर आया पावणा। अरे भाई। और मीराबाई लिखे, सिंगर उड़ाओ। ओ, ए जी धोला रंदावा, हाँ, धोला रंदावा, उजळा जी ऊपर गिरत गलावणा। ए जी खीर खांड रा अमृत भोजन संतां ने जीमावणा। खीर खांड रा अमृत भोजन संतां ने जीमावणा। आज मारे आनंद घणो, सतगुरु जी आया पावणा। जी सतगुरु आया पावणा, परमेश्वर आया पावणा। ए जी माडपुरा में आनंद भयो, सतगुरु जी परमेश्वर आया पावणा। मथुरा जी में, हाँ, हे जी मथुरा जी में अब कंस मारियो, ओ, हे जी लंका जी में रावणा, हे जी मथुरा जी में कंस मारियो, हे जी लंका जी में रावणा। अरे नगर बिलाड़े राजा बलि रे, बलि राजा रे, आप पधार्या पवन रूपी धरामणा। आज रो आनंद भयो सतगुरु जी आया पावणा। ए जी माडपुरा में आनंद घणो सतगुरु जी आया पावणा। क्या बात है? सुरेश। और मीराबाई लिखे, ए जी 68 तीरथ, हाँ, 68 तीरथ मेरे सतगुरु सरणा, गोमती में नावणा। यदि आदमी दुनिया में 68 तीर्थ कर लेवे, बींके बराबर पुण्य मिले संतों का दर्शन करणा ऊं, बींके बराबर पुण्य मिले माता पिता रा दर्शन करणा ऊं। मीराबाई स्पष्ट लिखा है, ए जी 68 तीरथ, ए जी सतगुरु सरणा, जरा गोमती में नावणा, ए जी गोमती में नावणा, ओ। ए जी दोई कर जोड़ बाई मीरा बोल्या, दोई कर जोड़ बाई मीरा बोल्या, दोई कर जोड़ बाई मीरा बोल्या, हरख हरख गुणी गावणा। दोई कर जोड़ बाई मीरा बोल्या, हरख हरख गुणी गावणा। आज रो आनंद भयो, सतगुरु जी आया पावणा। हाँ, सतगुरु आया पावणा, परमेश्वरी आया पावणा, पावणा, पावणा। माडपुरा में आनंद भयो, आज रो आनंद भयो, सतगुरु जी आया पावणा, परमेश्वरी आया पावणा, गुरु दाता आया पावणा, साहेब जी आया पावणा, सतगुरु जी आया पावणा रे। ओ, ओ। बोलो सतगुरु दीन दयाल की, स्वामी राम सुखदास जी महाराज की, बोलो गौ माता की।